जगद्रक्षाय नमः ओम जगदानंददायकाय नमः ओम जगदानंददायकाय नमः ओम जयादिशक्ति संसेव्याय नमः ओम जयादिशक्ति संसेव्याय नमः ओम जनाक्लादाय नमः ओम जनाक्लादाय नमः ओम जिगीषुकाय नमः ओम जिगीषुकाय नमः ओम जितेन्द्रियाय नमः ओम जितेन्द्रियाय नमः ओम जितक्रोधाय नमः ओम जितक्रोधाय नमः ओम जितदेवादिसंजकाय नमः ओम जितदेवादिसंजकाय नमः ओम दैवीज्ञादिमनिस्तेभ्याय नमः ओम देवीज्ञादिमनिस्तेभ्याय नमः ओम जनामरणनाशकाय ओम नमः जरामरणनाशकाय नमः ओम जनार्दनसुताय नमः ओम जनार्दनसुताय नमः ओम ज्येष्ठाय नमः ओम ज्येष्ठाय नमः ओम ज्येष्ठादिगणसेविताय ओम नमः ज्येष्ठादिगणसेविताय नमः ओम जन्महीनाय नमः जन्महीनाय नमः ओम चितामोहाय नमः ओम चितामोहाय नमः ओम जनकेनाभिपूजिताय नमः जनकेनाभिपूजिताय नमः ओम परमेष्ठिने नमः ओम परमेष्ठिने नमः ओम पशुपतये नमः ओम पशुपतये नमः ओम पंकजासनपूजिताय नमः ओम पंकजासनपूजिताय नमः ओम पुरहन्त्रे नमः ओम पुरहन्त्रे नमः ओम पुरत्रात्रे नमः ओम पुरत्रात्रे नमः ओम परमैश्वर्यदायकाय नमः ओम परमैश्वर्यदायकाय नमः ओम पवनादिसुरेश्वर्याय नमः ओम पवनादिसुरेश्वर्याय नमः ओम पंचब्रह्मपरायणाय नमः ओम पंचब्रह्मपरायणाय नमः ओम पार्वतीतनयाय नमः ओम ब्रह्मणे नमः ब्रह्मणे नमः ओम परानन्दाय नमः ओम परानन्दाय नमः ओम परास्पराय नमः ओम परास्पराय नमः ओम ब्रह्मेष्ठाय नमः ओम ब्रह्मेष्ठाय नमः ओम ज्ञाननिरताय नमः ओम ज्ञाननिरताय नमः ओम गुणागुणरूपकाय नमः ओम गुणगुणनिरूपकाय नमः ओम गुणाध्यक्षाय नमः ओम गुणाध्यक्षाय नमः ओम गुणनिधये नमः ओम गुणनिधये नमः ओम गोपालेनाभिपूजिताय नमः ओम गोपालेनाभिपूजिताय नमः ओम गोरक्षकाय नमः ओम गोरक्षकाय नमः ओम गोधनाय नमः ओम गोधनाय नमः ओम गजारूढाय नमः गजारूढाय नमः ओम गजप्रियाय नमः ओम गजप्रियाय नमः ओम गजग्रीवाय नमः ओम गजग्रीवाय नमः ओम गजस्कन्धाय नमः ओम गजस्कन्धाय नमः ओम गवस्तये नमः ओम नमस्तये नमः ओम गौपतये नमः ओम गोपतये नमः ओम प्रभवे नमः ओम प्रभवे नमः ओम रामपालाय नमः ओम रामपालाय नमः ओम विदाध्यक्षाय नमः ओम विदाध्यक्षाय नमः ओम दिग्विजयनाभिपूजिताय नमः दिग्गजेनाभिपूजिताय नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम गणपतये नमः ओम गणपतये नमः ओम नवापतये नमः ओम नवापतये नमः ओम मकरपतये नमः ओम मकरपतये नमः ओम जटाधराय नमः ओम जटाधराय नमः ओम जलनिपाय नमः ओम जलनिपाय नमः ओम देवीन्द्रैरभिपूजिताय नमः देवीन्द्रैरभिपूजिताय नमः ओम जलन्तरनिहन्त्रे नमः ओम जलन्तरनिहन्त्रे नमः ओम चौणाक्षाय नमः ओम द्रोणाक्षाय नमः ओम मूढभासकाय नमः ओम द्रोणवासदाय नमः ओम सुराधिपाय नमः ओम सुराधिपाय नमः ओम शोकहन्त्रे नमः शोकहन्त्रे नमः ओम शोकाक्षाय नमः शोकाक्षाय नमः ओम सूर्यतेजसाय नमः ओम सूर्यतेजसाय नमः ओम सुराक्षिणाय नमः सुराक्षिणाय नमः ओम सुरेन्द्रवन्द्याय नमः ओम सुरेन्द्रवन्द्याय नमः ओम सोणाङ्गाय नमः सोणाङ्गाय नमः ओम सन्मनीपतये नमः ओम तन्मनीपतये नमः ओम सज्ज्योतिषे नमः ओम तज्ज्योतिषे नमः ओम शरवीरज्ञाय नमः शरवीरज्ञाय नमः ओम शरच्चन्द्रनिवारणाय नमः ओम शरच्चन्द्रनिवारणाय नमः ओम जनकादिमुनिध्येयाय नमः ओम जनकादिमुनिध्येयाय नमः ओम सर्वज्ञानप्रदाय नमः ओम सर्वज्ञानप्रदाय नमः ओम विभवे नमः ओम विभवे नमः ओम फलायुताय नमः ओम फलायुधाय नमः ओम कंसनिवाय नमः ओम हरिवाय नमः ओम काकाकूकुमुखस्तुताय नमः ओम आहोमुखस्तुताय नमः ओम हरये नमः ओम हरे नमः ओम हरप्रियाय नमः ओम हरप्रियाय नमः ओम संस्थाय नमः ओम हंसाय नमः ओम अज्ञाततत्पराय नमः ओम यज्ञातनुताय नमः ओम पावनाय नमः ओम पावनाय नमः ओम पावकनिकाय नमः ओम पापनिकाय नमः ओम भक्तपापविनाशनाय नमः ओम भक्तपापविनाशनाय नमः ओम पतितान्ताय नमः ओम वैदान्ताय नमः ओम भयत्रात्रे नमः ओम भयत्रात्रे नमः ओम भानुमते नमः ओम भानुमते नमः ओम भयनाशनाय नमः ओम भयनाशनाय नमः ओम त्रिपुण्ड्रधारिणे नमः ओम त्रिपुण्ड्रधारिणे नमः ओम त्रिनयनाय नमः ओम त्रिनयनाय नमः ओम त्रिपुण्ड्रान्तिनमस्तकाय नमः ओम त्रिपुण्ड्रान्तिनमस्तकाय नमः ओम त्रिपुरज्ञाय नमः ओम त्रिपुरध्याय नमः ओम देववराय नमः ओम देववराय नमः ओम देवारिकुलसंस्कृताय नमः ओम देवारिकुलसंस्कृताय नमः ओम देवसेनाधिपाय नमः ओम देवसेनाधिपाय नमः ओम तेजसे नमः ओम तेजसे नमः ओम तेजोराजये नमः ओम तेजोराजये नमः ओम दशाननाय नमः ओम दशाननाय नमः ओम कारुणाय नमः ओम कारुणाय नमः ओम दोषजनकाय
గణాధ్యక్షాయ నమః ఓం తదికాయ నమః ఓం హరికాయ నమః ఓం ధర్మవత్సలాయ ఓం నమః ధర్మవత్సలాయ నమః ఓం ధర్మజ్ఞాయ నమః ఓం ధర్మజ్ఞాయ నమః ఓం ధర్మనిరతాయ ఓం నమః ధర్మనిరతాయ నమః ఓం ధనుష్శాస్త్రపరాయణాయ నమః ధనుష్శాస్త్రపరాయణాయ నమః ఓం కులకర్ణాయ నమః కులకర్ణాయ నమః ఓం కులకర్ణవే నమః కులకర్ణవే నమః ఓం కులాక్షాయ నమః ఓం కులాక్షాయ నమః ఓం కులబాహుకాయ నమః ఓం శూలబాహుకాయ నమః ఓం ధనుత్తమాయ నమః ఓం ధనోత్తమాయ నమః ఓం ధనుత్రాణాయ నమః ఓం ధనత్రాణాయ నమః ఓం తారకాయ ఓం నమః తారకాయ నమః ఓం తేజసాంపతయే నమః ఓం తేజాంపతయే నమః ఓం యోగీశ్వరాయ నమః ఓం యోగీశ్వరాయ నమః ఓం యోగినదయే నమః ఓం యోగినదయే నమః ఓం యోగినాయ నమః ఓం యోగినాయ నమః ఓం యోగ సంస్థితాయ నమః ఓం యోగ సంస్థితాయ నమః ఓం మందార వాటికాయ నమః ఓం మందారవాటికాయ నమః ఓం మంతాయ నమః ఓం మంతాయ నమః ఓం మలయాచలవాసముఖే నమః ఓం మలయాచలవాసవే నమః ఓం మంతార కుసుమప్రఖ్యాయ నమః ఓం మందారకుసుమప్రఖ్యాయ నమః ఓం మంతమారుతసేవితాయ నమః ఓం మంతమారుతసేవితాయ నమః ఓం మహావాసాయ నమః ఓం మహావాసాయ నమః ఓం మహావక్షసే నమః ఓం మహావక్షసే నమః ఓం మనోహరమదాచ్యుతాయ నమః ఓం మనోహరమలాక్షాయ నమః ఓం మహోన్నతాయ నమః ఓం మహోన్నతాయ నమః మహాకాయాయ నమః ఓం మహాకాయాయ నమః మహానేత్రాయ నమః ఓం మహానేత్రాయ నమః ఓం మహాగణవే నమః ఓం మహాగణవే నమః ఓం వరపూజ్యాయ నమః ఓం వరదపూజ్యాయ నమః ఓం మానధనాయ నమః ఓం మానధనాయ నమః ఓం మోహనాయ నమః ఓం మోహనాయ నమః ఓం మోక్షదాయకాయ నమః ఓం మోక్షదాయకాయ నమః ఓం మిత్రాయ నమః ఓం మిత్రాయ నమః ఓం మేధాయై నమః ఓం మేధాయ నమః ఓం మహోదస్సునే నమః ఓం మహోదస్సునే నమః ఓం మహావృక్షప్రదాయకాయ నమః ఓం మహావృషప్రదాయకాయ నమః ఓం వాచకాయ నమః ఓం వాచకాయ నమః ఓం వాక్యశాస్త్రజ్ఞాయ నమః ఓం వాక్యశాస్త్రజ్ఞాయ నమః ఓం పారమతే నమః ఓం మహానదే నమః ఓం పారతేజసే నమః ఓం పాపతేజసే నమః ఓం విభజే నమః ఓం భవానీపుత్రకాయ నమః ఓం భవానీపుత్రకాయ నమః ఓం భవానీపుత్రకాయ నమః ఓం అవతారణకారణాయ నమః ఓం అవతారణకారణాయ నమః ఓం నీలాంబరాయ నమః ఓం నీలాంబరాయ నమః ఓం నీలనిపాయ నమః ఓం నీలనివాయ నమః ఓం నీలగ్రీవాయ నమః ఓం నీలగ్రీవాయ నమః ఓం నిరంజనాయ నమః ఓం నిరంజనాయ నమః ఓం నేత్రత్రయాయ నమః ఓం నేత్రత్రయాయ నమః ఓం నిషాదజ్ఞాయ నమః ఓం నిషాదజ్ఞాయ నమః ఓం నానారత్నోపశోభితాయ నమః ఓం నానారత్నోపశోభితాయ నమః ఓం రత్నప్రభాయ నమః ఓం రత్నప్రభాయ నమః ఓం నమాపుత్రాయ నమః ఓం నమాపుత్రాయ నమః ఓం విమయా పరితోషితాయ నమః ఓం ప్రమయా పరితోషితాయ నమః ఓం రాజసేవ్యాయ నమః ఓం రాజసేవ్యాయ నమః ఓం రాజధనాయ నమః ఓం రాజధనాయ నమః ఓం రణదోత్కంఠమండితాయ నమః సంగమండితాయ నమః ఓం ప్రమణాయ నమః ఓం నమాయ నమః ఓం రేణుకాసేవ్యాయ నమః శరణాసేవ్యాయ నమః ఓం రజనీచరధారణాయ నమః ఓం జగదీశరదారణాయ నమః ఓం ఈశానాయ నమః ఓం ఈశానాయ నమః ఓం విభరాక్షేవ్యాయ నమః ఓం రాజసేవ్యాయ నమః ఓం ఈశనాత్రయనాథనాయ నమః ఓం ఈశనాయ నమః ఓం పితావాసాయ నమః ఓం రామవాసాయ నమః ఓం హేమనిపాయ నమః ఓం హేమనివాయ నమః ఓం హైమ ప్రాకారశోభితాయ నమః ఓం హైమప్రాకారశోభితాయ నమః ఓం పరిగరాత్మజాయ నమః ఓం హరిరాత్మజాయ నమః ఓం హంసాయ నమః ఓం వంశాయ నమః ఓం హయగ్రీవాయ నమః ఓం హయగ్రీవాయ నమః ఓం హయప్రియాయ నమః ఓం హయప్రియాయ నమః ఓం భారకస్ఫటికప్రఖ్యాయ నమః ఓం భారతస్ఫటికప్రజ్ఞాయ నమః ఓం అంబారూఢేన సేవితాయ నమః ఓం అంబారూఢేంద్రసేవితాయ నమః ఓం వనవాసాయ నమః ఓం వనవాసాయ నమః ఓం వనాధ్యక్షాయ నమః ఓం నాభిక్షాయ నమః ఓం మదేవాయ నమః ఓం వామదేవాయ నమః ఓం వరాననాయ నమః ఓం వరాననాయ నమః ఓం వైవస్వతపతయే నమః ఓం వైవస్వతనయే నమః ఓం విష్ణవే నమః ఓం విష్ణవే నమః ఓం విరాట్రూపాయ నమః ఓం విరాట్రూపాయ నమః ఓం విశాలవతే నమః ఓం విశాలవతే నమః ఓం వేణునాథాయ నమః ఓం వేణునాథాయ నమః ఓం వరగ్రీవాయ నమః ఓం వరగ్రీవాయ నమః ఓం వరాభయకరాన్వితాయ నమః ఓం వరాభయకరాన్వితాయ నమః ఓం వక్షస్వినే నమః ఓం వక్షస్వినే నమః ఓం విపులగ్రీవాయ నమః ఓం వరగ్రీవాయ నమః ఓం విపులాక్షాయ నమః ఓం విపులాక్షాయ నమః ఓం వినోదపతే నమః ఓం వినోదవతే నమః ఓం వైణవవనవాసాయ నమః ఓం వైణవవనవాసాయ నమః ఓం వామదేవేన సేవితాయ ఓం నమః వామదేవేన సేవితాయ నమః ఓం నేత్రహస్తాయ నమః ఓం నేత్రహస్తాయ నమః ఓం వేదనితయే నమః ఓం దేవనితయే నమః ఓం వంశదేవాయ నమః ఓం వంశదేవాయ నమః ఓం వజాంగకాయ నమః ఓం వరాంగికాయ నమః
नमः पदरूपकाय नमः पदरूपकाय नमः पंचमंत्राय नमः समुद्राय नमः पदपदये नमः हेमांबराय नमः हेमांबराय नमः सुलक्षणाय नमः लक्ष्मणाय नमः नीतप्रियाय नमः नीलप्रियाय नमः नीलवाससे नमः नीलवाससे नमः नितिपालाय नमः निपालाय नमः विरालपाय नमः विरालपाय नमः प्रोडगस्ताय नमः प्रोडहस्ताय नमः तपत्रात्रे नमः तपस्त्रास्त्रे नमः तपोरक्षाय नमः तपोरक्षाय नमः तपोक्वयाय नमः तपोक्वयाय नमः मूर्धाभिषिक्ताय नमः मूर्धाभिषिक्ताय नमः मानिने नमः नमः ओम मंत्ररूपाय नमः मंत्ररूपाय नमः ओम मृडाय नमः मृडाय नमः ओम मनवे नमः मनवे नमः ओम मेधाविने नमः मेधाविने नमः ओम मेधसाय नमः मेधसाय नमः ओम पुष्टवे नमः पुष्टवे नमः ओम मकराय नमः मकराय नमः ओम मकरालयाय नमः मकरालयाय नमः ओम मार्ताण्डाय नमः मार्ताण्डाय नमः ओम मंजुदेशाय नमः मंजुदेशाय नमः ओम मासपालाय नमः मासपालाय नमः ओम महागणपतये नमः महागणपतये नमः ओम स्तोत्रियाय नमः द्रौपद्याय नमः ओम शोभमानाय नमः शोभमानाय नमः ओम सवित्रे नमः पवित्रे नमः ओम सर्वदेशिकाय नमः सर्वदेशिकाय नमः ओम चंद्रघाताय नमः चंद्रहासाय नमः ओम क्षमाय नमः क्षमाय नमः ओम शक्ताय नमः शक्ताय नमः ओम शशिभाताय नमः शिवासाय नमः ओम समाधिकाय नमः समाधिकाय नमः ओम सुदंताय नमः सुदत्ताय नमः ओम सुतपोलाय नमः सुतपालाय नमः ओम सद्गुणाय नमः खड्गवर्णाय नमः ओम संपदोदिपाय नमः संपदोदिपाय नमः ओम शरणाय नमः शरणाय नमः ओम कालकण्ठाय नमः कालकण्ठाय नमः ओम गोनेत्रे नमः गोनेत्रे नमः ओम गोमुखप्रभवे नमः गोमुखप्रभवे नमः ओम कौशिकाय नमः कौशिकाय नमः ओम कालदेवाय नमः कालदेवाय नमः ओम क्रोशकाय नमः क्रोशकाय नमः ओम कौशवेदकाय नमः गौरवेदकाय नमः ओम क्रियाकराय नमः प्रियाकराय नमः ओम कृपालवे नमः कृपालवे नमः ओम करवीरकरोरुकाय नमः करवीरकरोरुहाय नमः ओम कन्दर्पदर्पकारिणे नमः पद्महारिणे नमः ओम कामदात्रे नमः कामदात्रे नमः ओम कैलासवासाय नमः कैलासवासाय नमः ओम वरदाय नमः वरदाय नमः ओम विरोचनाय नमः विरोचनाय नमः ओम विभावसवे नमः भावते नमः ओम भद्रभागाय नमः प्रभावाय नमः ओम पदाध्यक्षाय नमः अध्यक्षाय नमः ओम प्रणामणिविभूषणाय नमः प्राणभूषणाय नमः ओम सुन्दराय नमः सुन्दराय नमः ओम सुमुखाय नमः सुमुखाय नमः ओम स्वच्छाय नमः स्वच्छाय नमः ओम सभापते नमः सभापते नमः ओम सपाकराय नमः वस्त्राकराय नमः ओम शरानुवृत्ताय नमः शरानिवृत्ताय नमः ओम संगाप्ताय नमः शङ्काप्ताय नमः ओम शरणागतपालकाय नमः शरणागतभागाय नमः ओम तीर्थधुत्राय नमः ॐ तीक्ष्णदक्षाय नमः ओम दीर्घयुक्ताय नमः ॐ दीर्घयुगाय नमः ओम पिङ्गलाक्षाय नमः विकलाक्षाय नमः ओम विशालग्ने नमः विशालग्ने नमः ओम अभेद्याय नमः अवेद्याय नमः ओम अंकदाढ्याय नमः अनगाढ्याय नमः ओम भोजपालाय नमः भोजपालाय नमः ओम गोपतये नमः गोपतये नमः ओम रुद्रनाथाय नमः कृष्णनाथाय नमः ओम अभिषज्ञाय नमः अभिषेकाय नमः ओम दिग्देवाय नमः दिग्देहाय नमः ओम दैन्यदागपाय नमः दैन्यदाहकाय नमः ओम भटवापूरिगमुखाय नमः भगवान् नमः ओम व्यापकाय नमः व्यापकाय नमः ओम विष्णुमोदकाय नमः ओम विषमोचकाय नमः ओम अदन्ताय नमः वसन्ताय नमः ओम अमरकृताय नमः समरकृताय नमः ओम पुङ्गवाय नमः पुङ्गवाय नमः ओम पङ्कजासनाय नमः वेदासनाय नमः ओम विश्वदत्ताय नमः विश्वदर्पाय नमः ओम निश्चिदात्माय नमः निश्चिदाज्ञाय नमः ओम नागाभरणभूषिताय नमः नागाभरणभूषिताय नमः ओम वरदाय नमः वरदाय नमः ओम भैरवाकाराय नमः भैरवाकाराय नमः ओम वरुणाय नमः ओम वामनक्रियाय नमः वामनक्रियाय नमः ओम लिङ्गास्याय नमः शिवास्याय नमः ओम लिङ्गरूपाय नमः सिंहरूपाय नमः ओम सेनापतये नमः सेनापतये नमः ओम सकारकाय नमः सकारकाय नमः ओम सनातनाय नमः ओम सिद्धहृदये नमः धर्मये नमः ओम सिद्धधर्मपरायणाय नमः सिद्धधर्मपरायणाय नमः ओम आदित्यरूपाय नमः आदित्यरूपाय नमः ओम
महाभग्नाय नमः महाभक्ताय नमः ओम मुर्दां बोधिवासुवे नमः प्रदां बोधिवासवे नमः ओम विपराजाय नमः विपराजाय नमः ओम योगिभद्राय नमः योगिवर्याय नमः ओम उपस्थेजसे नमः ओम विष्णुस्तेजसे नमः ओम मुदप्रभाय नमः ओम विष्णुप्रभाय नमः ओम देवादिदेवाय नमः ओम देवादिदेवाय नमः ओम दैवज्ञाय नमः ओम दैवज्ञाय नमः ओम ताम्रोष्टाय नमः ओम ताम्रोष्टाय नमः ओम ताम्रलोचनाय नमः ओम ताम्रलोचनाय नमः ओम पिङ्गलाक्षाय नमः ओम पिङ्गलाक्षाय नमः ओम पिञ्जचूडाय नमः ओम पिञ्जचूडाय नमः ओम पदावलिभूषिताय नमः ओम पदावलिभूषिताय नमः ओम भुजङ्गभूषणाय नमः ओम भुजङ्गभूषणाय नमः ओम भोगाय नमः ओम भोगाय नमः ओम भोगानन्तकराय नमः ओम भोगानन्तकराय नमः ओम अपयाय नमः अप्रियाय नमः ओम पञ्चहस्तेन सम्पूज्याय नमः पंचहस्तेन सम्पूज्याय नमः ओम पञ्चबाणेन सेविताय नमः ओम पंचबाणेन सेविताय नमः ओम भवाय नमः ओम भवाय नमः ओम सर्वाय नमः ओम सर्वाय नमः ओम मानवयाय नमः आत्मयाय नमः ओम प्राजापत्यस्वरूपकाय नमः प्रजापत्यस्वरूपाय नमः ओम सच्चन्दाय नमः सच्चिदाय नमः ओम चन्द्रगात्रज्ञाय नमः चन्द्रहासन्याय नमः ओम दान्ताय नमः ओम कान्ताय नमः ओम देवबलप्रभवे नमः ओम देवबलप्रभवे नमः ओम दशभुजे नमः ओम दशभुजे नमः ओम दलाध्यक्षाय नमः नारायणाय नमः ओम दानवानां विनाशनाय नमः ओम दानवानां विनाशनाय नमः ओम सहस्राक्षाय नमः ओम सहस्राक्षाय नमः ओम तवनिष्पन्नाय नमः ओम तदनिष्पन्नाय नमः ओम सदानन्दाय नमः सदानन्दाय नमः ओम समागमाय नमः ओम समागमाय नमः ओम गरुडात्रिवासाय नमः ओम करुणात्रिवासाय नमः ओम गम्भीराय नमः ओम गम्भीराय नमः ओम दन्तग्राहाय नमः ओम दण्डग्राहाय नमः ओम गणेश्वराय नमः ओम गणेश्वराय नमः ओम दण्डकावासाय नमः ओम दण्डकावासाय नमः ओम गोमेधाय ओम नमः गोमेधाय नमः ओम गोकुलैकी परिवारिताय नमः ओम गोकुलैर्परिवाराय नमः ओम परिवेशाय नमः ओम परिवेशाय नमः ओम पदज्ञानिने नमः ओम पदज्ञानिने नमः ओम प्रियङ्गध्रुवभावगाय नमः ओम प्रियङ्गध्रुववासकाय नमः ओम कालासाय नमः ओम महाभासाय नमः ओम गुरुवराय नमः ओम गुरुवराय नमः ओम नन्दनीयाय नमः ओम नन्दनीयाय नमः ओम मदान्यकाय नमः ओम मदान्यकाय नमः ओम वृत्ताकाराय नमः ओम वृन्दाकाराय नमः ओम वेणुपाणये नमः ओम वेणुपाणये नमः ओम वीणादण्डकराय नमः वीणादण्डकराय नमः ओम कडाय नमः ओम कडाय नमः ओम नैमिल्याय नमः ओम नैमिल्याय नमः ओम भोक्तृसुभगाय नमः ओम भक्तसुभगाय नमः ओम भौप्रज्ञाय नमः ओम भौप्रज्ञाय नमः ओम भोजसाम्पतये नमः ओम वज्रसाम्पदये नमः ओम पवमानाय नमः ओम पवनाय नमः ओम प्रजालन्दुप्रदाय नमः ओम प्रजालप्रदाय नमः ओम दण्डविनाशनाय नमः ओम दण्डविनाशनाय नमः ओम निमील्याय नमः ओम निमील्याय नमः ओम निमिषाज्ञाय नमः ओम विनाशनाय नमः ओम निमिषाकारकारणाय नमः ओम निमिषाकारकारणाय नमः ओम निष्कामाय नमः ओम निगुणाय नमः ओम निराकाराय नमः ओम निराकाराय नमः ओम लक्ष्मीवन्द्याय नमः ओम लक्ष्मीवन्द्याय नमः ओम वरप्रभवे नमः ओम वरप्रभवे नमः ओम विराज्ञाय नमः ओम विराज्ञाय नमः ओम पिङ्गलाभासाय नमः ओम पिङ्गलाभासाय नमः ओम सुषुम्नामध्यसम्भवाय नमः ओम सुषुम्नामध्यसम्भवाय नमः ओम विज्ञानदाय नमः ओम विज्ञानदाय नमः ओम भीमवत्तसे नमः ओम भीमवत्सवे नमः ओम वरकीर्तये नमः ओम वरकीर्तये नमः ओम भवेश्वराय नमः ओम भवेश्वराय नमः वाचाधीताय नमः ओम वाचाधीताय नमः ओम वननिधये नमः ओम वरनिधये नमः ओम परिवेत्रे नमः ओम परिवेत्रे नमः ओम प्रमाणकाय नमः ओम प्रमाणकाय नमः ओम अप्रमेयाय नमः ओम अप्रमेयाय नमः ओम अनिरुद्धाय नमः ओम अनिरुद्धाय नमः ओम अनन्तादित्यवर्चसाय नमः ओम अनन्तादित्य वर्चसाय नमः ओम वेदप्रियाय नमः ओम वेदप्रियाय नमः ओम विषग्राहाय नमः ओम विषग्राहाय नमः वरदानकरोत्तमाय नमः ओम वरदानकरोत्तमाय नमः ओम विपिनाय नमः ओम विजयाय नमः ओम वेदसाराय नमः ओम वेदसाराय नमः ओम वेदान्तेकी परितोषिताय नमः ओम वेदान्तैः परितोषिताय नमः ओम वक्रनमाय नमः ओम वक्राय नमः ओम वक्रवासाय नमः वक्रवासाय नमः ओम वरदात्रे नमः ओम वरदात्रे नमः ओम विमानवते नमः ओम विमानवते नमः ओम वज्रकायाय नमः ओम वज्रकायाय नमः ओम सवराय नमः ओम सवराय नमः ओम वडिरक्षाविशारदाय नमः ओम वज्ररक्षाविशारदाय नमः ओम प्रक्रीडाय नमः प्रक्रियाय नमः ओम विप्रबुद्ध्याय नमः ओम विप्रबोध्याय नमः ओम वेलाराजये नमः वेदावासये
नमः वीरानाथाय नमः ओम वीरदत्ताय नमः वीरवस्ताय नमः ओम कोशमानाय नमः कोशमानाय नमः ओम कुलांतकाय नमः कुलांतकाय नमः ओम खनकाय नमः खण्डाय नमः ओम भद्रभागाय नमः भद्रभागाय नमः ओम कवासाय नमः खवासाय नमः ओम कचराय नमः खण्डराय नमः ओम खगाय नमः खगाय नमः ओम कनकाय नमः कनकाय नमः ओम गुणनिर्दुष्टाय नमः गुणनिर्दुष्टाय नमः ओम गुणत्यागिने नमः गुणत्यागिने नमः ओम कुशाधिपाय नमः कुलाधिपाय नमः ओम पाटलाय नमः पाटलाय नमः ओम पुत्रवर्धनाय नमः ओमपददारिणे नमः ओम बालाशाय नमः पालाशाय नमः ओम पुत्रवर्धनाय नमः पुत्रवर्धनाय नमः ओम पितृच्छरिताय नमः पुत्रसञ्जयाय नमः ओम पेतवे नमः वेतवे नमः ओम पावभस्मने नमः भाववस्मने नमः ओम पुनस्मृते नमः वसुते नमः ओम बालनेत्राय नमः बालनेत्राय नमः ओम पुल्लकेशाय नमः फलवेशाय नमः ओम पुल्लकल्कारभूषिताय नमः फलगल्लाभूषिताय नमः ओम परिसेव्याय नमः गुणनिषेव्याय नमः ओम पक्कभद्राय नमः पटलभद्राय नमः ओम पटवे नमः पटवे नमः ओम वाग्मिने नमः वाग्मिने नमः ओम पयोधिकाय नमः वयोधिकाय नमः ओम चोरनाट्याय नमः चोरनाट्याय नमः ओम चोरवेशाय नमः चोरवेशाय नमः ओम चोरग्नाय नमः चोरग्नाय नमः ओम शौर्यवर्धनाय नमः भव्यवर्धनाय नमः ओम चञ्चलाक्षाय नमः जलाक्षाय नमः ओम कामलकाय नमः भावनाय नमः ओम मरीचये नमः हरिजये नमः ओम बन्धगामिकाय नमः पद्मनाभाय नमः ओम मिटाय नमः गोपदाय नमः ओम मेषभागाय नमः मेषवाहाय नमः ओम मैथिल्याय नमः ओम मैथिल्याय नमः ओम मोचकाय नमः ओम वचनाय नमः ओम मनसे नमः ओम मनसे नमः ओम मनुरूपाय नमः मनरूपाय नमः ओम मन्त्रदेवाय नमः मन्त्रदेवाय नमः ओम मन्त्रराजये नमः मन्त्रराशये नमः ओम महात्रिडाय नमः महाताय नमः ओम सुविज्ञाय नमः गोविन्दाय नमः ओम धनदात्रे नमः गणदात्रे नमः ओम देववन्द्याय नमः देववत्याय नमः ओम तारणाय नमः ओम कारणाय नमः ओम यज्ञप्रियाय नमः प्रियाय नमः उमाध्यक्षाय नमः अध्यक्षाय नमः ओम शिवक्रीडाय नमः ओम विभक्तियाय नमः विवेक्षणाय ओम नमः विवेक्षणाय नमः ओम तदिप्रियाय नमः प्रियाय नमः ओम विराकृष्णाय नमः ओम दुरादक्षाय नमः ओम धनुपालाय नमः धारुपालाय ओम नमः धनुचक्रे नमः मनोजने नमः ओम दामोदराय नमः दामोदराय नमः ओम दामोदराय नमः दामोदराय नमः ओम दक्षिणामूर्तिरूपकाय नमः दक्षिणामूर्तिरूपाय नमः ओम सतीपूज्याय नमः ओम श्रीभूत्याय नमः ओम शङ्खकर्णाय नमः शङ्करनाय नमः ओम चन्द्रचूडाय नमः चन्द्रचूडाय नमः ओम मनप्रियाय नमः ओम मनप्रियाय नमः ओम गुडरूपाय नमः गुरुरूपाय नमः ओम गुडाकेशाय नमः गुडाकेशाय नमः ओम कुलधर्मपरायणाय नमः कुलधर्मपरायणाय नमः ओम कालकण्ठाय नमः कालकण्ठाय नमः ओम कालगात्राय नमः कालगात्राय नमः ओम गोत्ररूपाय नमः गोत्ररूपाय नमः ओम कुलेश्वराय नमः सुरेश्वराय नमः ओम आनन्दभैरवाराध्याय नमः देवानाथ्याय नमः ओम भयमेकमलप्रदाय नमः देवेन्द्रप्रदाय नमः ओम दत्तनाथहृदयाय नमः तद्वन्नासक्तहृदयाय नमः ओम उदान्नप्रीतमानसाय नमः गुडान्नप्रीतमानसाय नमः ओम उदान्नासक्तहृदयाय नमः गुडान्नासक्तहृदयाय नमः ओम गौराङ्गाय नमः गौरवाय नमः ओम सर्वभञ्जकाय नमः ओम गर्वविद्याय नमः ओम गणेशपूज्याय नमः गणेशपूज्याय नमः ओम गगनाय नमः ओम गणाय नमः ओम गणानाम्पतये नमः ओम गणानापदे नमः ओम गर्जिताय नमः ओम गर्जिताय नमः ओम तद्महीनाय ओम नमः जन्महीनाय नमः ओम शशिरदाय नमः ओम शशिरदाय नमः ओम शत्रूणाम्पतये नमः ओम चतुर्णापदे नमः ओम मंगिरसे नमः ओम गिरसे नमः ओम गदाजन्मयाय नमः ओम चराचरमयाय नमः ओम शान्ताय नमः ओम शान्ताय नमः ओम सर्वेशाय नमः ओम सर्वेशाय नमः ओम तथातपाय नमः तारकाय नमः ओम वीराराध्याय नमः वीराराध्याय नमः ओम वक्रगमाय नमः वक्रतुण्डाय नमः ओम वेदांगाय नमः वेदान्ताय नमः ओम वेदसञ्चाराय नमः ओम वेदसञ्चाराय नमः ओम पर्वतारोहणाय नमः ओम सर्वदारोहाय नमः ओम मूर्ध्ने नमः ओम मूर्ते नमः ओम परमेशाय नमः ओम परमेशाय नमः ओम प्रजापतये नमः ओम प्रजापतये नमः ओम भावज्ञाय नमः ओम भावज्ञाय नमः ओम भवरोगज्ञाय नमः ओम भवरोगज्ञाय नमः ओम भवसागराय
భవసాగరకారణాయ నమః జగద్వివేకాయ నమః ఓం జగద్వివేకాయ నమః చిద్రూపాయ నమః ఓం చిద్రూపాయ నమః చిదానందాయ నమః ఓం చిదానందాయ నమః చిదాకృతయే నమః ఓం చిదాకృతయే నమః ఓం నాట్యప్రియాయ నమః ఓం నాట్యప్రియాయ నమః ఓం నరపతయే నమః ఓం గణపతయే నమః ఓం నరనారాయణార్చితాయ నమః ఓం నారాయణాచ్యుతాయ నమః విషాదరాజాయ నమః ఓం విషాదరాజాయ నమః ఓం దీపారాయ నమః ఓం దీపారాయ నమః ఓం నేత్రే నమః ఓం నేత్రే నమః ఓం నిట్టూరభాషణాయ నమః ఓం నిట్టూరభాషణాయ నమః ఓం నిమ్నప్రియాయ నమః ఓం నిమ్నప్రియాయ నమః ఓం నీలనేత్రాయ నమః ఓం నీలనేత్రాయ నమః ఓం నీలాక్షాయ నమః ఓం నీలాంకాయ నమః ఓం నీలకేశాయ నమః ఓం నీలకేశాయ నమః ఓం దుర్గాక్షాయ నమః ఓం దివ్యాక్షాయ నమః ఓం సర్వవిఘ్నేశాయ నమః ఓం సర్వవిఘ్నేశాయ నమః ఓం సామవేదపరాయణాయ నమః ఓం సామవేదపరాయణాయ నమః ఓం జనగాని వినిర్దేయాయ నమః ఓం జనగాని వినిర్దేయాయ నమః ఓం సంపరీషాయ నమః ఓం జగదీశాయ నమః ప్రధానాయ నమః ఓం ప్రధానాయ నమః ఓం స్వరూపాయ నమః ఓం స్వరూపాయ నమః ఓం సులభాయ నమః ఓం సులభాయ నమః ఓం దుర్గాయ ఓం నమః దుర్గాయ నమః ఓం సచీనాథేన పూజితాయ నమః ఓం దశీనాథేన పూజితాయ నమః ఓం కాపీనాయ నమః ఓం కాకినాయ నమః ఓం కామదగనాయ నమః ఓం కామదశనాయ నమః ఓం దత్తపాపాయ నమః ఓం దత్తపాపాయ నమః ఓం ధరాధిపాయ నమః ఓం ధరాధిపాయ నమః ఓం నామగ్రంథినే నమః ఓం నామగ్రంథినే నమః ఓం సదస్త్రీషాయ ఓం నమః సదస్త్రీశాయ నమః